मंगलवार बा, चूहिया के बुखार बा। आज मंगलवार बा, चूहिया के बुखार बा। चूहिया गईली डॉक्टर के पास, डॉक्टर लगा दिलक सुई। चूहिया बोली उई उई उई। आज बुधवार बा, चूहा के बुखार बा। आज बुधवार बा, चूहा के बुखार बा। चूहा गईले डॉक्टर के पास, डॉक्टर लगा दिलक सुई। चूहा बोलस उई उई उई। आज गुरुवार बा, चूहों को बुखार बा। आज गुरुवार बा, चूहों को बुखार बा। चूहो गईले डॉक्टर के पास, डॉक्टर लगा दिलक सुई। चूहा बोलस उई उई उई। आज शुक्रवार बा, डॉक्टर के बुखार बा। आज शुक्रवार बा, डॉक्टर के बुखार बा। चूहा गईलस डॉक्टर के पास, डॉक्टर के लगा दिलक सुई। डॉक्टर बोलस उई उई उई। आज मंगलवार बा, चूहिया के बुखार बा। आज मंगलवार बा, चूहिया के बुखार बा। चूहिया गईली डॉक्टर के पास, डॉक्टर लगा दिलक सुई। चूहिया बोली उई उई उई। आज बुधवार बा, चूहा के बुखार बा। आज बुधवार बा, चूहा के बुखार बा। चूहा गईले डॉक्टर के पास, डॉक्टर लगा दिलक सुई। चूहा बोलस उई उई उई। आज गुरुवार बा, चूहों को बुखार बा। आज गुरुवार बा, चूहों को बुखार बा। चूहो गईले डॉक्टर के पास, डॉक्टर लगा दिलक सुई। चूहा बोलस उई उई उई। आज शुक्रवार बा, डॉक्टर के बुखार बा। आज शुक्रवार बा, डॉक्टर के बुखार बा। चूहा गईलस डॉक्टर के पास, डॉक्टर के लगा दिलक सुई। डॉक्टर बोलस उई उई उई। प्लीज लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। लाल कलर के बटन के दबावल ना भूली। रिया भोजपुरी।